छोरा, तू हाल मने बता, कुण है, कनी अतरी हिम्मत है? ए भाभी सा, इतना रियो बलने कटने जाओ रिया, कोई वियो, कोई बात कोई वी? अरे चंपा, कोई कहूँ थने, मारे छोरा ने स्कूल मूं बारे काढ़ दियो मारसा। अरे कोई वियो, कोई कीधो एड़ो? अरे कोई कोई, केवे के नी सूटो स्कूल रो पहननो सीजे, मैचिंग रो पहननो सीजे। आज तो मैं जईने मारसा ने आडे हाथ लऊं, थे पढ़ावो के टाबरों रे गाबा मैचिंग करो बटे। ले चंपा, थू ही हाल मारे हाथे, एक हूँ दो, आपा दोई बोलो। अरे लो, हालो, हालो, मैं तो एड़ी बोलती बंद करूँ, आगला मिनख री कोई फासो बोलने कोई सू नी कर सके। मारसा, कोई थोरे रोज रो नवो नवो धांधर कुतरो। कणी के के गाबा मैचिंग नी पहरे अन कणी के के स्कूल रा बूट कोनी अन कणी के मोजा स्कूल रा कोनी अन ए टाबरों ने बारे काढ़िया। थे कोई बारे इस काढ़ा रो पया लो के पढ़ावा रो पया लो? अरे मने तो ठा नी पड़ा, स्कूल है कोई है, मैचिंग को कोई लेणो देणो कोई है? पढ़ाई कराओ नी, थोरे पढ़ाई करावा रो काम है, थोने रुपया दो रिया, ने थे टाबरों ने बारे काढ़ दो। दासा, स्कूल में तो स्कूल री व्यवस्था बणाई राखणी पड़ी नी। स्कूल में हैंग टाबरिया पहन ने आवे रिया, तो थोरे छोरा ने भी स्कूल री यूनिफॉर्म पहन ने आणो सीजे। अरे मारसा, थोने ठा पड़े कि नी पड़े? ही कितो पढ़े रियो, ही डांट काढ़े रियो, ने थोरो वो स्कूल रो सूटर, वो कतरो पतलो है, जण सोरा ने पहराणा पड़े नी कोट ने बीजा ने, हियो मर जाई, मोदो पड़ जाई, कुण आडो आई? एक तो एड़ा ही में टाबरिया ठिठुर ठिठुर ने स्कूल आवे, ने थोरे वेरे ए गाबा नी पहनना, ने ओ सूटर नी पहनना, ने पहरो जो कोई बढ़िया ही रुकणो सीजे नी, थोन तो पढ़ाई करावणी है, थोन बीजी पंचायती क्यों है? थोड़ो पढ़ाई में ध्यान दो, मार छोरा में ध्यान दो। अरे दासा, थोरो छोरो तो बहुत कमजोर है पढ़ाई में, अनो दिमाग इतो हाले कोनी। थे यूं करजो, मार कने ट्यूशन पे मेलजो। अरे मारसा, थे ट्यूशन में एड़ो कोई पढ़ावो जको थो स्कूल में कोनी पढ़ावीजे रियो? स्कूल रा पया भोंगो इस रिया तो स्कूल में इस पढ़ावो कोनी। हाँ मारसा, थे यूं बताओ, ट्यूशन में कोई घोल ने पावो थे जो होशियार वे जाई, थो स्कूल में तो होशियार करीजियो कोनी। अरे दासा, थोड़ी शांति बात करो। मारसा, थे यूं बताओ, थे रुपया कोई नाम रा लो? थे पसा 70,000 रुपयो ने, हैं, पसा पसा हजार रुपया ने इत्ता पया थे लो रिया पढ़ावा रा, ने वेरे वन में थोरे नवा नवा वे थोरे हैं स्कूल में इस लेणा किताबों ने वस्ता ने भलोई थे वन में कतरा ही लगावो, लूटो भलोई बाकी अटू इस लेणा है, ने वेरे कोई कोई प्रोग्राम वे जावे ने आज लई जो पया, आज वटे पया लावणा ने आज अन प्रोग्राम वास्ते पया सीजे ने थे रोज रा इत्ता पया मंगाओ रिया ने थे इतनी फीसो लो रिया, तो ही थे टाबरों ने कक्षा मूं बारे काढो बा, स्कूल मूं बारे काढो बा, घरे मेलो बा, जे थे पढ़ावो कदी पढ़ावो यूं को? अरे दासा, व्यवस्था वणाईन राखणी पड़े। थोरो छोरो देखो सूटर अलग पहन ने आई गयो, तो दूजा टाबर वे ही हैंग पहन ने आई, पछे स्कूल री कोई व्यवस्था कट रही? तो छो पहरे ने आवता नी, थोने तकलीफ कोई है? थोन तो पढ़ावणो है, थोन तो पढ़ाई लिखाई करावणी है। ए टाबरिया भलो ही सूटर पहन ने आवो के कोट पहन ने आवो के भलो ही उंगड़ आवो, थोने को मतलब? अरे दासा, ऐसा नहीं होता है, स्कूल में व्यवस्था होती है, सबको एक जैसा पहनना पड़ता है। हाँ, खाली थे स्कूल री व्यवस्था ही देखो, पढ़ाई माथे ध्यान दीदो ही कोनी सोरो रे। दासा, थोने थोड़ो पढ़ावणो सीजे घरे टाबरों ने, थोने भी ध्यान देणो सीजे। हैंग जिम्मेदारी मारसा री नी वे, माँ बाप री भी जिम्मेदारी वेवे। ए घरे इस पढ़ावता तो अड़ी प्राइवेट स्कूलों में भसेड़ा खावा घालता कोई? मोकने रुपया वत्ता है जो प्राइवेट स्कूलों में इतरा पै देवता, घरे पर पढ़ावती ने मैं अतरी पढ़ी लिखी वेती तो। ते मैं इना माथे घरे ध्यान देवा लाग गया ने पढ़ाई करावा लाग गया, तो पसे रुपया कुण देई? थोरो फीसो कीकर भरो? कमाओ जण भरो के कमावा में ध्यान दो के इन्होंने पढ़ावा में ध्यान दो? पढ़ावी तो कोनी जण तो स्कूल मेलिया, वे प्राइवेट स्कूलों में तो पे भोंग भोंग ने। अरे हाँ, पर थोड़ो बहुत तो ध्यान देणो सीजे टाबरों रे माथे के होमवर्क करे रिया के पढ़े रिया के नी पढ़े रिया। तो वो ध्यान तो थे दो मारसा, थे को करो रिया? अरे दासा, वो छोरो घणो बदमाश है, पढ़ाई में ध्यान देईस कोनी, पूरा दिन क्लासों में अटनो वटनो भमतो फिरे, ने बारिस देखतो रहे, खिड़की रे कनीस बेवे हो तो। बहुत बदमाश छोरो है थोरो। टाबर है, टाबर तो बदमाश ही वई, ने पछे थे कोई लखण दीदा? मारसा ने लखण देणा सीजे ने थोड़ा घणा। बारे देखे जन थोने हमजावीजे कोनी अने, ठोकीजे कोनी ने। दासा, स्कूल में बारे काढ़ दियो छोरा ने, जन तो थे आई गया ने थे अटे लड़ाया करो रिया, ने हाथ पो लगाया वेतो तो थे तो मारो को ठा कोई करता। आजकल अबे टाबरों रे हाथ लगावा रो सरकार ही मना कीधो, जो कोई ठोका ठोकी नी वेवे। टाबर पढ़े तो ठीक, नी पढ़े तो ठीक। अने थे पया कारने लो, थे ठोको कोनी, जने टाबरिया हुदरी कीकर ने, पछे थे को होशियार नी वे टाबर, जन तो टाबर फटोलाई करीस। थोड़ो ठोकणो, सरो तो ठोकणो ने मस्कावणा, जने टाबर सीधा वेवे, ने जने वे पढ़ाई में जीव लगाई। अरे दासा, थोरे केवा ती नी वेवे, सरकार री तरफ हूँ मना है, अण वास्ते ठोक नी सको, टाबर माथे हाथ नी उठा सको मो। और आपरी कोई शिकायत है? वा थोरे छोरा ने इतो ही लागे तो कोई नी, जद घणी सर्दी पड़े री है तो कोट पहर ने आ सके। अबे आपरी और कोई शिकायत नी है तो आप घरे पधार सको। अरे शिकायत कीकर कोनी, शिकायत तो है। सोरा ने इंग्लिश मीडियम में पढ़ाओ रिया, इतना रुपया भोंगो रिया, सोरा ने इंग्लिश कोनी आवे। बच्चे, तुम्हारी इंग्लिश की टीचर कौन है, नाम बताओ। क्या वो तुमको बराबर नहीं पढ़ा रही है? पढ़ावे नी मासा, बरोबर पढ़ावे। एप्पल की स्पेलिंग बोलो। मासा, एप्पल री स्पेलिंग तो कोनी आवे। ए क्या मारसा, कोई कोनी आवे टाबरों ने? अरे थोरे मारसा पढ़ावीस कोनी, कोई ठा केड़ा स्कूल में मारसा भर्ती कीधा हो थे, पढ़ावा रो ध्यान ही कोई देवे नी। अरे मैं तो एड़ी अंग्रेजी पढ़ी कोनी, मन तो कोई ठा ई कोनी पड़े। वा तो मारे हमे वाली पड़ोसन लेने आई वानी सोरी ने, ने पसे वा इंग्लिश सटर पटर करावा लागी के बता आंटी जी ने इंग्लिश बोलने बता, जे वा कतरी कविताएं ने बीजी ने बोली इंग्लिश में, ने अने पूछ्यो जको अने कोई कोनी आवे, वने मारो कतरो नाक वडियो, मने कितनी हरम आई, हैं? वे कहे के कोई सरकारी स्कूल में पढ़ाओ रिया, कोई टाबरों में ध्यान दो कोनी दो। मैं के अरे पया भोंगो रिया 70-70 हजार, कटे सरकारी में घालिया, बाकी थे मारसा ध्यान दे दो तो मा सोरा ने इंग्लिश आती थोड़ी घणी। अरे दासा, थे अनीस क्लास रा कने भी टाबर ने लेने आवो, हेंगो ने एप्पल री स्पेलिंग आवे। एक ओइस फटोल है, कोई कर सको मो, घणो ही हमजाओ इने। ठीक है, अबे आप कह रिया तो अने इंग्लिश री मैडम ने मैं कह दूला कि बरोबर ध्यान देवे ना, अने जल्दी ती जल्दी इंग्लिश सिखावे, कविता याद करावे। ठीक है मारसा, बाकी छोरो केवे के वे हिंदी वाला मारसा केवे, खाटसा लई जान, खीसिया लई जान, थन पास कर दूं। थे कोई यूं पास करोगे स्कूल में? छोरा, थन कुण मारसा कियो, नाम बता मने। हेडमास्टर, आप हीज तो कियो तो एक दिन मने। तो मारसा, थे यूं पास करो तो टाबरों कनु यूं खाटसा ने खीसिया मंगाई मंगाई ने। चुप रे छोरा, झूठ बोले, मैं कदी कियो रे थने? मारसा, वाह वाह, थे कोई स्कूल में पढ़ावो, थे कोई टाबरों ने लखण दो, थे खुद ही झूठ बोलो रिया। दासा, मैं झूठ नी बोलू री, ओ थोरो छोरो झूठ बोले, ओ थोरो छोरो कितो झूठलो है कि मैं थने बताऊं। थे दादी लागो नी अने? हाँ, मैं नी धाऊ। थोरो कितनी वखत एक्सीडेंट वियो है? ओ 10-10 दन री छुट्टियों राखे स्कूल में खाड़ा करे, ने बोले कि मारे नी दादी रो एक्सीडेंट वे गयो ने, मो तो है गांव गया पा ने। अबार लारले महीने इस कियो कि मारी दादी तो सलगी, 13 दन री छुट्टियों राखी थी ओ। छोरा, थू मने जीवती ने मार दी, आसो तू घरे हाल, थार बाप कने थने आज ठोकाऊ नी तो देखजे, हैं? तू खाड़ा करने कटे जावे, स्कूल रा खाड़ा करने कटे भमतो फरे, यूं के मने। अरे, अरे भाभी सा, ठोको मती छोरा ने। अरे हालो, घरे हाल ने हमजाईजो। दासा, थोड़ा छोरा माथे थे ही ध्यान देवो, थोरो छोरो बदमाश घणो है, झूठलो घणो है। मारसा, ए लखण दीदा थे छोरा ने। मारसा, ए लखण दीदा थे छोरा ने, एड़ी शिक्षा दीदी है, झूठ बोलना नी हिकाया थे। थे कोई कीधो स्कूल में, कोई पढ़ाओ टाबरों ने, एड़े लखण दो। तो है गलती मारसा माथे। थे तो अबे वीडियो लाइक करो ने वीडियो ने कमेंट करो ने आगे ते आगे शेयर करो।